छत्तीसगढ़ प्रदेश के का होही? भला होही? जब जब वही क्षेत्र के विकास होहे, जब वो क्षेत्रीयता, वो क्षेत्र के मनखे ओकर घर में कोई चीज होही, तब वो क्षेत्र के विकास होथे। आज महिला समूह ला मैं देखता हूँ, महिला समूह पर इतना बड़े बड़े काम हे। अगर एक विधायक, ईमानदारी की बात बतात हूँ, अगर एक विधायक ईमानदारी से चाह ले, तो एसईसीएल ह क्षेत्र के हजारों महिला समूह ला पाल सकत हे अकेला। मगर वो तो जानत हे कि 5 साल बाद आहूँ, ओकर बाद जाति समीकरण खेलहूँ, दू चार झन ला पैसा बांटहूँ, तहाँ चुनाव जीत जाहूँ। वो काबर बुता करे? हमर काम, मैं बार बार बोलत हूँ, स्नेहा कांति सेना काम है समाज नीति करना, राजनीति करना नहीं। जब समाज में बेहतर आदमी रही, जब समाज के महिला एक पुरुष वर्ग ह बेहतर व्यवस्था के ओर जही, ओकर जेब में पैसा आही। आप मन ले का छोटे से बतात हूँ, आज ये खदान क्षेत्र ले 400 करोड़ से ज्यादा के रॉयल्टी हर साल यहाँ के विधायक या यहाँ के शासी परिषद जो डीएमएफ फंड है, ओमा आथे। मगर अगर ओकर ईमानदारी से उपयोग कर दिया जाए, बड़े बड़े कोरबा में बड़े बड़े डोम बनाथे, बड़े बड़े कंक्रीट की बिल्डिंग बनाथे, ओहा तुमन कोई फायदा के है? ओकर फायदा के गांव के? अगर वो पैसा ला महिला समूह ला डिवाइड किया जाए, महिला समूह ला अनुदान के रूप में दिया जाए कि भाई तुमला लोग लइका मन ला, हमन ला साड़ी बांट दिन त हमन खुश हो जाथन। ओतका म का चल जाथे? हमन नहीं चले ना। लेकिन 5 साल हमन ओकर पीछे कूदथन अपन समस्या लेके, लेकिन एक ठो समस्या के निवारण नहीं हो। और होत होई बतावा। कोई कुछ नहीं करे। वो दे मोर चाची बैठे है, वो दे काका है, एकर यहाँ दाऊ के नहीं, हमरो लइका तो आगे खड़ा नहीं होत हे, जो दुर्घटना हो रही थी, कब लइका मन संग।